दव पैरी होरमारिन, एकासे रअदर? एन घोखदन का नीम होरमर कोड़ेम रअदर हन और परीक्षा गुट्ठी गही तैयारी बढ़िया से नना लगदर हन। और एन जुली बाखला निमन कुँड़ुख़ लूर कुड़िया चैनल नू इन्ना बिड़दो बक यानी उल्टा शब्द बचतोन, हाँ, निमा गे परीक्षा नू 5 नंबर, 10 नंबर गही बरई, हाँ, संगे संगे ईद मला बिड़दो बक रई, आद क्लास 9, 10, 11, 12, बीए, एमए और बीएड नू हूँ मिनी, हाँ, आंगे ना और संगे संगे जे कंपटीशन तैयारी गुट्ठी नंदर आर गे हूँ बरई, हाँ। एरा बिड़दो बक एन उन्दुल बचताचकर रहचकन, मुन्दा निम्है जे कमेंट रहचा आद बरआ लगिया का बिड़दो बक और बचतायती मैम, तो एन इन्ना निमा गे बिड़दो बक जे नीम चिचका रहचकर इबड़ा इबड़ा गुट्ठी गही तेंगा ची, तो एन अबड़ा गुट्ठिन और संगेम और जे इम्पोर्टेंट गुट्ठी रई एकदन कन निमन अख़ना चाही अबड़ा गुट्ठिन कमचका रअदन, हाँ। तो लगे नाम देरी मल ननत की बिड़दो बक्कन टूड़ोत, हाँ, एरोत। एन घोखदन का नीम जब एंग्है वीडियोन एरदर होले पुथी अरा पेन धरअर की जरूर ओक्कदर हन और इबड़ा गुट्ठिन दव लेकन टूड़के और याद ननके, हाँ। तो एरा जे एकासे एन बक कमचका रअदन, हाँ। एरा पंजका बक गही बिड़दो एन्देर मनो कालो, ख़ेना, ऊख़ा गही बिल्ली, मिसरका गही छिंडरका, हाँ, और जुक्की गही बग्गे, और ख़ैका गही चैका, हाँ, और एरना अदी गही मिंखना, हाँ, एदना नुड़ना, उंगुड़ गहड़ी, ऊदना तिसिगना। इसन जे एन लिखचका रअदन आद तनिकुना गलती मंजा तो इसन तिसिगना मनो, हाँ, इसन। ऊदना गही तिसिगना, कुट्टका इदी गही ईखका, हाँ, ख़ेना अदी गही पंजका, हाँ। इसन दू गो शब्द बरचा, हाँ, पंजका गही ख़ेना और ख़ेना गही पंजका मनो कालो, हाँ। गड्डी गही डिप्पा, कोचआ गही गोट्टा, गंडा यानी कि ख़ोसरा किनारे, हाँ, और अदी गही ख़ोसरा गही मझी मनो कालो, अदिन हूँ बाचका रई, गंडा गही उल्टा मनो कालो मझी, हाँ, और पिसना गही उल्टा इतंगली मनो कालो, और पइयाँ गही औंखना उल्ला मनो कालो बिड़दो बक, हाँ, और नेलबेंजा गही होरभरे, और दिघा गही पुड्डा, और दाह गही ठोंका, और तुसुगना गही मुसुगना, और ताची गही ममू, और नतगना गही तुक्कना, हाँ, नेदगना यानी ख़ोरना, इन्नेला फुट्टल गो ख़ोरआ लगी, ख़ोरआ लगी, हाँ। और पोस अदी गही बनिया मनो कालो। तो एन घोखदन का नीम इबड़ा गुट्ठिन दव लेकन बुझुरकर हन, हाँ। और इबड़ा गुट्ठिन दव ले परीक्षा गे याद ननके जेका निमा गे ख़ोख़ा नू काम चिओ, हाँ। तो लगे नाम इन्ना गे इन्दिम एरोत, निमा गे और एन्देर एन्देर बचना रई, एन्दा गुट्ठी, एकदा गुट्ठी निम्है कंफ्यूजन रई, चाँड़ी चाँड़ी परीक्षा ती पहिले एंगन मेना, एंगा बेड़ा रई अक्कुन 14-15 रोज, तो एन तेंगोन चिओन निमा गे परीक्षा गे, निमा गे टूड़ा गे दिक दिक मल मनो, हाँ। तो इन्ना गे इन्दिम ढेर बग्गे धैन। एंग्है वीडियो दव लग्गो होले संगेरिन जरूर तेंगके, लाइक, शेयर अरा सब्सक्राइब जरूर ननके, हाँ। एन तनिकुना तेंगोन का नदिया +2 ता ओन्टे बबुस रहचस, आस तंगनासगो गही, तंगनासगोन एंग्है पत्त नू तिंगियस, तो उन्दुल एंगन ने आद कत्था नना गे फोन नंजकी रहचा, आद एमए ता हिके जेका बीएस कॉलेज नू बचई। तो अन्ने नीम निम्है पाहियरिन हूँ ददा नासगो, दई भटु, गर रअनर पढ़ुर आरिन एंग्है सहड़ा मनो होले तेंगके आरिन एन सहड़ा नना ओंगदन, हाँ। तो इन्ना गे इन्दिम ढेर बग्गे धैन एंग्है वीडियोन एरा गे, हाँ।